Kakore jila Kakore jila Hote sabere nahalo Kakore jila betiya jana Betiya jana अरे होते सबेरे नहालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू रोज सुगौली बाजार में भेटालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू अरे होते सबेरे नहालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू होते सबेरे काकोरे जिला बेतिया जालू रिकॉर्डिंग होते सबेरे होके चौक पर खड़ा तुम्हारे लो नजारा हो रे राज से मरा में ताहर सब कर तूत बोली ना हम झूठ हो कद बाटे के मरा में ताहर सब खेला जाता नहीं होके चौक पर खड़ा तुम्हारे लो नजारा हो रे राज से मरा में ताहर सब कर तूत बोली ना हम झूठ हो कद बाटे के मरा में ढेरे अपना में बनेलू तू चालू काकोरे जिला बेतिया चालू काकोरे जिला बेतिया चालू अरे होते सबेरे नहालू काकोरे जिला बेतिया चालू काकोरे जिला बेतिया चालू काकोरे जिला काकोरे जिला होते सबेरे नहालू काकोरे जिला बेतिया जालू बेतिया जालू देखी के काजरा कटारी बाफिदा मोतिहारी रोक्सोल मझवलिया हो पागल बनवले बा सबके बेमारी लबके तहारे उठल लिया हो सुनलू देखी के काजरा कटारी बाफिदा मोतिहारी बगहा मझवलिया हो पागल बनवले बा सबके बेमारी लबके तहारे उठल लिया हो कभी मासूम नहीं ससिलाल के तनिको सुहालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू अरे होते सबेरे नहालू काकोरे जिला बेतिया जालू काकोरे जिला बेतिया जालू बोला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी कॉन्टैक्ट नंबर 9123 12 12 58।